हाँ मिस्त्री मिस्त्री का भाई का चिल्ला तेरा का भइल बा? ये भाई आवा ना देखा ना पहले टेलर टेलर तो हाफ गुल बनी साफ का। अच्छा ठीक बा, रुको 1 मिनट देखा तनी। हाँ मर दो मोबाइल खड़े होला का गाड़ी में अपना मतलब चलो तो रही रख लागत रुको चेक करके बताओ तनी, बुझाता है कुछ गड़बड़ हमरा। मर दे तो मोबाइल नहीं खे तार तो इंजन सीज बुझाता हो गई। सीज हो गई। हाँ भाई सीज हो गई, मोबाइल में डलवाइल है लेकिन मर दे आज खाली चलावत रह गड़ी तो सीज ना हुई। ए भाई इंजन बनवाए में कितना खर्चा आ जाई हो? जानते रहे भाई 7 से 8 हजार रुपया लागी पूरा इंजन बनावे के पड़ी। इतना रुपया लग जाई हो? अरे बाप रे बाप, कहाँ से आई रुपया? मर्द छोड़ दो ना बनी, जाए दो गाड़ी लेके। यहाँ हमारे भाई से गाड़ी चलावला के और रखला के। पाड़े जी, पाड़े जी, अरे पाड़े जी का हो? ऊ तनी पापा कनी है गाड़ी ले आवे के सिवान जाए के बा, तनी गाड़ी दे देती। जा अपना बाबूजी से कह दिया गाड़ी खराब बा। सीधे सीधे बोला ना, नहीं खे देवे के, खराब होके के बहाना का बनाओ तरह। हाँ जो ना दे, जो जाके बोल दिया जे ना दिला। हम जानत रहनी है कि तू ये कहब, काहे कि इतिहास गवाह बा, आज ले कबो पटीदार के मदद ना करे। ठीक बा जाता नहीं हम, लेकिन एगो बात याद रखियो, कहियो अगर तार गाड़ी चलावल देख लेनी नु तो तारा इंजन में बालू डाल दे। सुन ये साला ना मन बेगा। चल कल तोरा बाप के लगा हम फोन लगाओ तनी अब वहीं ने। रुक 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 तो उपाय हम कर देते नहीं। हेलो करिशन भाई, अरे देखो तार लड़का आए गाड़ी मांगे खातिर, हमरा कहीं जाए के बा। आए हमरा लेट होता, हमरा जाए के बा तो हम कहनी है गाड़ी ना दे है। का कहले बा जे गाड़ी के इंजन में बालू डाल देले बा। अब पकड़ कर रख ले बानी, आओ बनवाओ ना तो अब कौन उपाय लगाओ, गाड़ी में बनवा के दो लोगी तब छोड़ तार लड़का के। हाँ ठीक बा। का भइल बा? हां देखत नहीं हो तार का कहले बा? गाड़ी के भेज रहो। हां देखो गाड़ी हमरा कोई जाए कर लखो ना देनी है गाड़ी, तो देखो ये का कहले बा। गाड़ी के भेज रहो, गाड़ी हमरा कहीं जाए कर रखा ना देनी है तो देखो इंजन में का खोले भाई, बालू डाल देले बा। बालू डाल देले, ले जा बनवा के लियो नया गाड़ी के देखला दासा का खोलो। पापा झूठ बोलता रहो। चला तोरा गाड़ी एथी खोले नहीं का खोले नहीं। गाड़ी मांगे के भेल नहीं, बालू डाले के भेल नहीं। हां अब ले जाए गाड़ी बनवाओ। तू झूठ बोलता रहो, हम कुछ नहीं कहले, हम तो खाली आए रहे गाड़ी मांगे। तारा के देखनी है नु, देखला नु जे बालू डालल बा। बालू देख लो, ये ले जाके बनवा के लियो लोगे। अब ले जाओ कर बनवा के जल्दी लेके आओ। जा जा कहलो कौन ठीक है कहलो। साला ऐसा पटीदार साला केहू के मत देस भगवान। ए मिस्त्री हां भाई ए सुनो ना ने का भइल बा हो? है ना वो मत दे, बोलो का भइल बा? ए तनी देखो ना गाड़िया के यार स्टार्टर नहीं को, बुझाता इंजन खराब हो गइल बा। ए मर्दबा ये सुबह नहीं गाड़ी आई रहलो, बिना मोबाइल का चले बड़ा कर इंजन चीज बा, कोवाली कहीं कर रखे हो? सचो का भाई ई सुबह लेके आइ रहलो गाड़िया बनवाए खातिर? अरे हाँ मर्दे सुबह टाकुल जिनका मुड़े में केस नहीं के उहे लेके आइल बनावे खातिर इंजन। ए भैया हां सही बताई, इहे गाड़िया रहुए भोरे?
अरे महाराज हमारा आँख चील के ह हम देखले बानी रोड नखा विश्वास रोड विश्वास नखे नु हमार चला हो जे पंचा बना तो पूछ ले एकरा से चला इहर गोरे हनु गरिया ह ये गरिया अब बोली विश्वास बाकी ना रोरा हमारा पर विश्वास हमरा चील के आँख ह हम देख रहे नहीं खाली नु तो हम भुलानी ना जल्दी ई साला पटीदार हमार बहुत चालाक बा। बताओ साला भगवान ऐसा पटीदार केहू के मत दे। ए बोलो ना तारा बनाए के बाकी नखे बनावे के काल बनी काल है वो सुबह आके कल हन के काल बनी तुहन लेके जाता रही मजाक बनावे वाला काम रखे काल बनी मरते ठीक बा जा अपन ले जा गाड़ी का बात जरा जरा व्यवस्था टाइट हो जाई।